وائس آف امریکہ واشنگٹن سے میں ہوں ثاقب الاسلام اور میں ہوں سارہ زمان۔ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ کے لیے داخلی اور خارجہ امور کے لحاظ سے آج بہت ہی مصروف دن ہے۔ اس پر بات کریں گے کچھ ہی دیر میں، اور اس کے علاوہ بھی آج کے شو میں بہت کچھ شامل ہے۔ یہ ہے وائس آف امریکہ کی پیشکش ویو 360۔ صدر ٹرمپ کا پہلا بین الاقوامی دورہ، توقعات کیا ہیں؟ ایران کے صدارتی انتخابات اور ایران امریکہ تعلقات۔ اور ہالی ووڈ کی ایک فلم جو ہے حقیقت سے قریب تر۔ امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ اپنے پہلے غیر ملکی دورے کا آغاز آج کر رہے ہیں۔ یہ دورہ ایک ایسے وقت میں ہو رہا ہے جب صدر کو واشنگٹن میں بہت سے سوالوں کا سامنا ہے۔ مزید تفصیلات کے ساتھ ہمیں جوائن کر رہے ہیں کیپٹل ہل سے وی او اے کے ندیم یعقوب۔ ندیم، لیٹسٹ کیا ہے؟ صدر ٹرمپ نے جب سے ایف بی آئی کے ڈائریکٹر جیمز کومی کو برطرف کیا ہے، یہاں واشنگٹن میں سیاسی حلقوں میں ایک سوالوں کا ایک طوفان بپا ہے، اور پریس بریفنگز کے دوران بھی صدر ٹرمپ کو انہی سوالوں کا سامنا کرنا پڑ رہا ہے۔ صدر ٹرمپ نے کولمبیا کے صدر کے ہمراہ ایک پریس کانفرنس میں صدارتی انتخابات کے دوران روس کے ساتھ ممکنہ روابط کے بارے میں تفتیش کے لیے خصوصی کونسل کی تقرری پر شدید تنقید کی۔ ٹرمپ نے ایک بار پھر اس بات کی تردید کی کہ انتخابی مہم کے دوران ان کے ساتھیوں نے جیتنے کے لیے روس کے ساتھ تعاون کیا۔ میری بات کا یقین کریں، کوئی ساز باز نہیں تھی۔ میرے خیال میں یہ مزاح کا خیز بات ہے۔ اصل میں ہر کوئی ایسے نہیں سوچتا۔ ان میں ٹرمپ کے ڈپٹی اٹارنی جنرل بھی شامل ہیں، جنہوں نے بدھ کے روز اس معاملے کی تحقیقات کے لیے ایف بی آئی کے سابق سربراہ رابرٹ مولر کو خصوصی کونسل مقرر کیا ہے۔ صدر ٹرمپ پر الزام ہے کہ ایف بی آئی کے ڈائریکٹر جیمز کومی کو برطرف کرنے کے بعد انہوں نے اس معاملے کی تفتیش پر اثر انداز ہونے کی کوشش کی۔ اس بارے میں جب ان سے سوال کیا گیا تو انہوں نے کہا کانگریس کے کئی اراکین اس پر قائل نہیں۔ ایسے بہت سے شواہد ہیں جن سے لگتا ہے کہ انہوں نے انصاف کی راہ میں رکاوٹ پیدا کی۔ حیرانگی کی بات یہ ہے کہ اب یہ تفتیش فوجداری نوعیت کی ہے۔ ان تحقیقات کے دائرے میں اور کون کون آئے گا یہ ابھی واضح نہیں، مگر جمعرات کو صدر ٹرمپ نے اصرار کیا کہ وہ زیر تفتیش نہیں ہوں گے۔ امریکی میڈیا میں اب تواتر سے یہ سوال اٹھایا جا رہا ہے کہ آیا یہ پورا معاملہ صدر کے مواخذے کی جانب جا رہا ہے یا نہیں، اور کچھ ماہرین یہاں پر یہ اس صورتحال کا موازنہ صدر نکسن کے واٹر گیٹ اسکینڈل سے کر رہے ہیں، جس کے بعد صدر نکسن کو اپنے عہدے سے مستعفی ہونا پڑا تھا۔ اور امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ اپنے پہلے غیر ملکی دورے میں آج سعودی عرب کے لیے روانہ ہو رہے ہیں، جس کے بعد وہ اسرائیل اور ویٹیکن سٹی جائیں گے۔ اس کے علاوہ صدر بیلجیم کے شہر برسلز میں نیٹو اور اٹلی کے خود مختار علاقے سسلی میں G7 کے اجلاس میں بھی شرکت کریں گے۔ ابراہیمی مذاہب کے تینوں مراکز کے دورے اور مسلمان ممالک سے تعلقات کے بارے میں امریکی سیاستدانوں کی کیا توقعات ہیں، اس کے بارے میں نے بات کی کچھ اراکین کانگریس سے۔ آئیے دیکھتے ہیں کہ انہوں نے کیا کہا۔ First of all, assalamu alaikum and thank you so much. Shukriya for having me on the show. میرے خیال سے یہ بہت اہم ہے کہ صدر ٹرمپ دنیا کے مسلمان اکثریتی ممالک سے تعلقات کو آگے بڑھائیں اور یہ جاننے کی کوشش کریں کہ ہمارے دوست کون ہیں، اور ان کے ساتھ کام کریں تاکہ ہم اپنے مشترکہ دشمنوں کو شکست دے سکیں۔ Well, we certainly hope that we address the issues ہم امید کرتے ہیں کہ صدر خاص طور سے مشرق وسطیٰ میں جاری تنازعات کو حل کریں گے۔ یقیناً ہمیں وہاں مسائل درپیش ہیں، لیکن کسی کا بھی مذہب مسئلہ نہیں ہے، مسئلہ دہشت گردی ہے۔ میں نے کبھی بھی مسلمانوں پر سفری پابندیوں کے فیصلے کا ساتھ نہیں دیا۔ میرے خیال میں مذہب کو لے کر کوئی پابندی نہیں ہونی چاہیے، اور شروع سے یہی میرا موقف رہا ہے۔
इस वक्त हम बात करेंगे सदर के सऊदी अरब के दौरे की, जिसमें तवक्को है कि अमेरिका $100 अरब के हथियारों की फ़रोख्त के मुआहदे मुकम्मल करेगा और उसके अलावा सदर ट्रंप 50 से ज़ायद इस्लामी ममालिक के सरबराहान के साथ इजलास भी करेंगे। ये दौरा अमेरिका के मुस्लिम ममालिक के साथ ताल्लुकात के लिए क्या मानी रखता है, इस पर हम बात करेंगे एंड्रयू पीक से। एंड्रयू का ताल्लुक है अमेरिकन फॉरेन पॉलिसी काउंसिल से एंड ही इज़ एन एक्सपर्ट ऑन मिडल ईस्टर्न अफेयर्स। एंड्रयू, थैंक यू वेरी मच एंड वेलकम टू व्यू 360। Great to be here. So first question would have to be about the credibility issues. सदर ट्रंप को अपनी credibility के हवाले से इस वक्त DC में बहुत से सवालों का सामना है। So these credibility issues that he's facing at home, could they play out in this trip? Would they affect his credibility with world leaders? You know, I think the leaders that President Trump's going to be meeting view this relationship holistically. They look at the entirety of the relationship. I think they will be deeply reassured after President Obama, who they viewed as leaning too much towards Iran and acquiescing to Iranian domination of the Middle East, for a president that reaffirms the traditional American alliances in the region. All right. Yes. So एंड्रू का यही कहना है कि सदर ओबामा के मुकाबले में जिनको वो देखते थे कि वो ईरान की तरफ उनका ज़्यादा झुकाव है, सदर ट्रंप से उनको कुछ तसल्ली मिलेगी और वो सदर ट्रंप की जो अप्रोच है उसको भी इस वक्त पसंद कर रहे हैं। और सबसे बड़ी बात यह है कि ट्रंप की जो होलिस्टिक अप्रोच होगी उसकी तरफ देखा जाएगा। और So Andrew, I want to ask you that what in your opinion would make this trip a successful trip for President Trump? I think a very visible show of support for Saudi Arabia, a very visible reaffirmation of the American commitment to Israel, and I think an acquiescence of European leaders to President Trump's presidency, to his leadership of not just the United States, but of the Western alliance in the fight against ISIS and elsewhere. ऑलराइट, सो एंड्रू के नज़र में ये दौरा तब कामयाब करार दिया जाएगा अगर इसराइल की तवक्कुआत पे भी पूरा उतरा जाए, सऊदी अरब के लिए सपोर्ट का इजहार किया जाए। और उसके अलावा जो एक दिलचस्प बात है कि यूरोपीय लीडर्स सदर ट्रंप के बारे में कुछ गैर यकीनी का कह लीजिए कि मुजाहरा कर चुके हैं, तो इस दौरे में अगर सदर उनके सामने अपनी क्रेडिबिलिटी और अपनी स्ट्रेंथ को प्रूव कर पाते हैं तो ये उनके लिए कामयाबी तस्वुर होगी। What about the balance of power in this region? If the US is going to sign deals worth $100 billion in weapons, and this could go up to about $300 billion for Saudi Arabia, there's already a struggle for power between Iran and Saudis. So how could this impact that? Could that make it worse? No, I think in fact it'll make it better. I think the Saudis and other Gulf Arab allies, the Sunni Arab states, view the last 8 years as their position declining and the traditional order in the Middle East as somewhat collapsing because of the Syrian civil war and because of the Iranian nuclear deal. So any steps like arms sale that the president makes, they will see as upholding the traditional balance of power in the Middle East, not changing the current one. Okay. सो अगर सऊदी अरब की जानिब से सऊदी अरब को फ़रोख्त किए भी जाते हैं हथियार तो उससे बैलेंस ऑफ पावर ख़त्ते में ख़राब नहीं होगा। एंड्रू की नज़र में उनका यही कहना है कि इससे बल्कि जो पुराना बैलेंस था वो एक तरह से वापस आ सकता है। एंड लास्ट बट नॉट द लीस्ट इज़ दाइश। इफ़ ईरान एंड अमेरिका बोथ कंसिडर दाइश ए कॉमन एनिमी, then not inviting Iran to this summit, is that a problem? Well, I think the trouble is, again, the United States and other regional allies view Iran in a holistic manner, not just Daesh. And there's so few areas that they have a common interest on that if you're already having cooperation with Iran in fighting Daesh, some cooperation, i.e. you are both fighting Daesh, why do you need to bring them to the table and give them more concessions to get something you already have? यानी दाइश के खिलाफ लड़ाई जो है वो ईरान के बगैर भी जीती जा सकती है क्योंकि और भी बहुत से इस्लामी ममालिक इस इत्तेहाद में अमेरिका के साथ होंगे। Well, thank you so much, Andrew, for your insight. Thank you very much. Thanks to be here. Thank you. ऑलराइट, बहुत बिजी दिन है आज खबरों का वाशिंगटन डीसी में, लेकिन आप दुनिया भर से ताज़ा तरीन खबरों, मुनफरिद फीचर्स और वीडियो के लिए जब चाहें हमारी वेबसाइट पर आ सकते हैं। एड्रेस है urduvoa.com। और विकीलीक्स के बानी जूलियन असांज के खिलाफ रेप के इल्ज़ामात से मुतालिक स्वीडन के इस्तग़ासा ने तहकीकात ख़त्म करने का ऐलान किया है। इसकी तफसीलात आप जान सकते हैं हमारी वेबसाइट पर। और दुनिया भर से कुछ अहम खबरों और ताज़ा तरीन और इंटरेस्टिंग वाक़यात की झलकियाँ देखते हैं वर्ल्ड व्यू में। चीन के मशरकी समंदर के करीब बैनुल-अक़वामी फ़ज़ाई हदूद में मौजूद ताबकारी का पता लगाने वाले अमरीकी तैयारों के करीब चीनी जंगी तैयारों की परवाज़ पर अमरीका ने शदीद एहतजाज करते हुए इसे गैर पेशावराना इक़दाम करार दिया है। पैसिफिक एयरफोर्स के तर्जुमान का कहना है कि मामले को चीन के साथ मुनासिब सिफारती और मिलिट्री सतह पर उठाया जा रहा है।
अमरीकी तैयारों ने शाम की सरहद के करीब शामी फोर्सेस पर फजाई हमला किया है। शामी मीडिया के मुताबिक फजाई हमले से कई फौजी हलाक और जख्मी हुए हैं। अमेरिका के एक दफाई ओहदेदार ने वॉइस ऑफ अमेरिका को बताया कि हमला शामी फोर्सेस को गैर फौजी इलाके में कार्रवाई रोकने की कोशिश में किया गया। बरतानिया में 20 अफराद को शहजादी डायना की याद में लेगेसी अवार्ड से नवाजा गया। डायना अवार्ड दुनिया में मुस्बत तब्दीली लाने वाले नौजवानों की हौसला अफजाई के लिए कायम किया गया है। अवार्ड वसूल करने वालों का ताल्लुक बरतानिया, अमरीका, कनाडा, भारत और मुत्तहिदा अरब इमारात से है। अब्बा जैसे करोड़ों लोग जहां हर रोज ईमानदारी से काम पर लगे हों, चाहे वो दफ्तर में हो या खेतों में, सड़कें हों, बॉर्डर्स, खेल का मैदान या कोई इंटरनेशनल स्टेज, जब पाकिस्तान का नाम रोशन करने वालों की कहानियां कहने के लिए हमारे पास वक्त कम पड़ जाए, जब पूरा मुल्क ही खुद को आगे ले जाने में लगा हो, तो फिर दुनिया भर में उसका परसेप्शन मुट्ठी भर लोग क्यों बनाते हैं? We are almost there, but not there yet. लगता है थोड़ी मेहनत और करनी होगी हमें भी। व्यू 360 सिर्फ आज न्यूज़ पर। वाशिंगटन में तुर्क सिफारत खाने के बाहर तुर्की के सदर तैयब अर्दोआन के मुहाफिजों के मुजाहिरीन को मारने पीटने के वाक़े पर अमरीकी महकमा खारजा ने तशवीश का इजहार किया है और तुर्की के सफ़ीर को तलब किया है। वॉइस ऑफ अमेरिका की टर्किश सर्विस की इस वीडियो में आप देख सकते हैं कि सदर अर्दोआन इस वाक़े के दौरान सिफारत खाने के बाहर मौजूद थे। वो अपनी गाड़ी से बाहर आए, झड़प को देखते रहे, लेकिन बगैर कुछ कहे सफारत खाने के अंदर चले गए। इस पर वाशिंगटन और दुनिया भर से रद्द-ए-अमल सामने आ रहा है कि सदर को ये झड़प रोकने के लिए कुछ करना चाहिए था। मंगल को तुर्की के सफारत खाने के बाहर होने वाली इस झड़प में 11 अफराद जख्मी हुए, जिनमें से एक की हालत तशवीशनाक है। ये वाक़या व्हाइट हाउस में तुर्क और अमरीकी सदूर की मुलाकात से चंद घंटों बाद हुआ। और एक दफ़ा फिर बात करते हैं ईरान की, जहां आज सदारती इंतखाबात के लिए वोट्स डाले जा रहे हैं, जिनमें इत्तेदाल पसंद मौजूदा सदर हसन रूहानी और कदामत पसंद इब्राहिम रईसी के दरमियान सख्त मुकाबला मुतवक्के है। सदर रूहानी के मुखालिफिन इनकी मुआशी पॉलिसियों और मगरिब के साथ जौहरी माहदे पर सख्त तनकीद करते आए हैं। मज़ीद जानते हैं इस रिपोर्ट में। ईरान में वोटिंग का अमल जारी है, एक ऐसे इंतखाब के लिए जो सदर हसन रूहानी की ईरान को दुनिया के लिए खोलने और जमूद का शिकार ईरानी मईशत में जान डालने की कोशिशों के लिए एक रेफरेंडम बन चुका है। हसन रूहानी ने अपने सियासी मुस्तकबिल की साख उस तारीखी एटमी मुआहिदे से मुंसलिक की है जिसके बदले में ईरान को अपने ऊपर लगाई जाने वाली मुआशी पाबंदियों में नरमी मिली। ताहम हसन रूहानी के बड़े हरीफ इब्राहिम रईसी ने इस मुआहिदे पर सख्त तनकीद की है, क्योंकि इसके बावजूद बैंकिंग और दूसरी मुआशी सरगर्मियों पर पाबंदियां बरकरार रहीं। सियासी तज्जियाकारों और पोलिंग डाटा के मुताबिक हसन रूहानी ज्यादा पसंदीदा उम्मीदवार हैं। फिर तारीख भी उनके साथ है, क्योंकि 1981 से दोबारा इंतखाब के लिए मैदान में उतरने वाले तमाम बरसरे इक़्तिदार ईरानी सुदूर को कामयाबी मिलती आई है। ताहम अगर सदर रूहानी 4 फाइनल उम्मीदवारों में अक्सरियत हासिल करने में नाकाम हो जाते हैं तो फैसला एक हफ्ते के बाद सबसे ज्यादा वोट हासिल करने वाले 2 उम्मीदवारों के आखिरी इंतखाब से होगा। दूसरी जानिब कदामत पसंद उम्मीदवार इब्राहिम रईसी ने लाखों मुलाजमतें पैदा करने और ईरान की 12.7% की बेरोजगारी शरह को ठीक करने के वादे के साथ अपनी इंतखाबी मुहिम इकनॉमिक प्लेटफॉर्म पर चलाई। अगरचे आम राय में इब्राहिम रईसी को ईरान के सुप्रीम लीडर आयतुल्लाह खमीनाई की हिमायत हासिल है, खमीनाई ने उनकी बाकायदा हिमायत के ऐलान से गुरेज किया है। आयशा खालिद, उर्दू VOA, वाशिंगटन। और ईरान के सदारती इंतखाबात अमरीका और ईरान के ताल्लुकात के लिए क्या अहमियत रखते हैं, इस बारे में हम बात करेंगे हमारे आज के मेहमान नेशनल इरानियन अमेरिकन काउंसिल के एडम वाइनस्टाइन से। Adam, welcome to View 360. Thank you for having me. So first, if you can summarize for us, what would an Ibrahim Raisi mean for America, and what would it mean if Rouhani were to win again? Well, certainly I think if Rouhani were to win, that would be a reaffirmation of the success of the nuclear deal. Rouhani has stated in speeches that he intends to get rid of all non-nuclear sanctions. And what that means is that there's an open door for further diplomacy with the West. On the other hand, if Raisi wins,
I think, we would go back to some Ahmadinejad era policies. He definitely intends to isolate Iran, certainly from the U.S., if not the West on a whole. I do think we have to remember that Iranian elections matter, and that the president is able to shape some policy even though the supreme leader has the final say. All right. सो अगर तो हसन रूहानी ही जीत जाते हैं दोबारा तो उसका फ़ायदा ये होगा कि जो न्यूक्लियर मुआहदा किया गया था उसकी तायीद होगी और जो वो दीगर सिफारतकारी की कोशिशें करना चाह रहे थे वो भी मज़ीद आगे बढ़ाई जा सकेंगी। लेकिन अगर इब्राहिम रईसी को फतह हासिल होती है तो इनका कहना है कि वो एक मरतबा फिर अहमदीनेजाद जैसी पॉलिसीज़ को वापस लाएंगे जिससे ईरान एक मरतबा फिर दुनिया से मज़ीद कट सकता है। बिल्कुल। एंड Adam, I want to ask that economy has been the most important issue for Iranian people, and given the isolation and sanctions and all that, how much scope is there to improve that? Well, definitely, if you look at the Iranian debates, the candidates were very critical of each other for their handling of the economy. One, Rouhani criticized Raisi for not for being in charge of one of the largest charities in the Middle East. But not being able to give benefits to people in Mashhad, where he's from. Raisi and the Tehran mayor Ghalibaf criticized Rouhani for alleged corruption, and those criticisms were reciprocated. In fact, the dynamic is very similar to what you're seeing play out between Imran Khan and Nawaz Sharif in Pakistan, so that's an analogous situation. I think there's been a lot of criticism directed at Rouhani for not getting the full benefits of the Iran deal. So if the U.S. and the West were to stay committed to that deal, I definitely think the full benefits could be reined in if Rouhani were to be re-elected. On the other hand, if Raisi is re-elected, it remains unclear what his economic plan is. So मसला ये है कि जिस तरह हमने जिक्र किया कि पाकिस्तान में भी प्राइम मिनिस्टर नवाज शरीफ और इमरान खान की आपस में चलती रहती है एक दूसरे पे तनकीद, तो उसी तरह यहाँ पे भी ईरान में भी उम्मीदवार एक दूसरे पे तनकीद तो कर रहे हैं, लेकिन अगर हसन रूहानी ही री इलेक्ट होते हैं तो उनके पास ये मौका होगा कि तनकीद के बावजूद वो ईरान मुआहदे को बुनियाद बना के मौशी पॉलिसियों को बेहतर कर सकें। और इब्राहिम रईसी पर यही इल्ज़ाम कैंपेन के दौरान लगता रहा कि वो एक बहुत बड़ी चैरिटी की क़यादत तो करते हैं लेकिन ख़ुद ईरान में अपने शहर मशहद के लोगों की मदद नहीं कर सके। We talk a lot about the Iran nuclear deal. President Trump has termed it as the worst deal ever. In that type of a situation, how much leverage would any Iranian leader have in negotiating with America in the future? Yes, unfortunately, despite the Trump administration's decision to renew sanctions waivers the other day, the administration continues to undermine the deal by questioning its legitimacy, number one, and by making incendiary remarks about the deal and Iran in general. And that certainly has been used to criticize Rouhani. We saw statements by Khamenei saying that that he's grateful for Trump because Trump shows the true face of America. So Trump's rhetoric, especially about the JCPOA, is being used by hardliners to undermine Rouhani. And of course, even if Raisi were elected, it would be difficult for him to have further engagement, although I don't think he would want further engagement. So रईसी हो सकता है कि मज़ीद एंगेजमेंट अमेरिका के साथ चाहें भी ना, लेकिन अब तक जो ईरान के आयतुल्लाह ख़ामेनी वो अमेरिका पे तनकीद भी कर चुके हैं और उनका कहना है कि अमेरिका की जानिब से न्यूक्लियर डील पे जो तनकीद सदर ट्रंप कर रहे हैं वो एक तरह से अमेरिका का असली चेहरा ईरान को दिखा रहे हैं। तो ईरान में चूंकि हार्ड लाइनर्स इस डील के ख़िलाफ़ ही रहे हैं, इसलिए किसी भी सदर के लिए मज़ीद अमेरिका के साथ एंगेजमेंट करना मुश्किल साबित हो सकता है। Thank you, Sarah, and thank you, Adam, as well, for your insight, and we'll definitely see you again in the show. Thank you so much. Thank you much. All right, and we have a lot more, but right after this. पाकिस्तान कहते हैं कि खबरें तो भाई लोकल होती हैं, लेकिन जब हमारे और दुनिया भर के मसाइल एक से लगने लगे तो आंखें खुली रखनी चाहिए। अमेरिका ने पाकिस्तान और भारत के क्या पता कौन सी खबर आपके काम आ जाए। Tonight I ordered great ideas. 25-year-old, 22-year-olds who are building billion-dollar companies. Our dream is to bring new technologies. View 360 सिर्फ आज न्यूज़ पर।
حقیقت میں بعض اوقات وہ کچھ ہو جاتا ہے جو شاید کوئی کہانی بھی بیان نہیں کر سکتی. ایسے ہی ایک واقعے پر مبنی ہے فلم دی زو کیپرز وائف. یہ کہانی ایک ایسی عورت کی جس نے دوسری جنگ عظیم کے دوران پولینڈ میں کئی 100 لوگوں کو جرمنی کے نازی فوجیوں سے بچایا. تو آج جب شام اور دیگر ملکوں سے آنے والے پناہ گزینوں پر دوسرے ملک اپنے دروازے بند کر رہے ہیں تو یہ کہانی ایک مرتبہ پھر زندہ ہو گئی ہے. اینٹونینا اور یان زبینسکی پولینڈ کے دارالحکومت وارسا میں اپنے وارسا زو نامی چڑیا گھر کو سکون سے چلا رہے تھے جب 1939 میں اچانک نازیز نے پولینڈ پہ حملہ کیا. ایک نازی فضائی حملے کے دوران ان کے زیادہ تر جانور مارے گئے اور جو زندہ رہے ان کو ایک غیر یقینی مستقبل کا سامنا کرنا پڑا. زو کیپرز وائف فلم اس ہی سچی کہانی پر لکھی گئی ایک کتاب پر مبنی ہے. مرکزی اداکارہ جیسیکا چاسٹین کا کہنا ہے کہ یہ فلم دیکھنے والوں کے لیے آج کے ریفیوجی کرائسس کے بارے میں ایک پیغام رکھتی ہے. بالکل, میں یہ جان کر حیران ہوئی کہ این فرینک کی فیملی کو 2 دفعہ امریکہ کے لیے ویزا دینے سے انکار ہوا. اینٹونینا بھی ایک ریفیوجی تھی جو رشیا میں پلی بڑھی, لیکن پھر انہیں پناہ وارسا میں ملی اور پھر وہاں سے انہوں نے دوسروں کے لیے ایک پناہ گاہ بنائی. مجھے امید ہے کہ لوگ اس فلم کو دیکھیں گے اور ان کے ہمدردی کے جذبے سے متاثر ہو کر دوسروں کی مدد کریں گے. اینٹونینا زبینسکی نے بہت ہمت اور ہوشیاری سے ہٹلر کے چیف زوالوجسٹ لوٹس ہیک کو اس بات پر مجبور کیا کہ وہ ان کو اور ان کے شوہر کو چڑیا گھر کھلا رکھنے دیں, لیکن حقیقت میں انہوں نے پوری جنگ کے دوران وارسا کے یہودیوں کو انڈر گراؤنڈ ٹنلز اور پنجروں میں چھپا کر ان کی جانیں بچائی. You can never tell who your enemies are. Maybe that's why I love animals so much. You look in their eyes and you know exactly what's in their hearts. فیمینینٹی کو اکثر کمزوری سے تعبیر کیا گیا ہے, لیکن اینٹونینا جیسا کردار یا خود اینٹونینا کا کردار بتاتا ہے کہ ایک خاتون نرم دل ہونے کے ساتھ مضبوط بھی ہو سکتی ہے. جیسیکا چاسٹین نے اینٹونینا کا رول اس طرح سے کیا ہے کہ وہ جانوروں اور انسان دونوں کی پرورش کرنے کے ساتھ ایک ایسی بھی خاتون ہے جنہوں نے اپنی زندگی کو خطرے میں ڈال کر 300 لوگوں کی جانیں بچائی. What have you been up to in your little zoo? رپورٹر پینیلوپی پھولو کے لیے میں ہوں عائشہ گیلانی ٹیلر, اردو VOA, واشنگٹن. زو کیپرز وائف ایک بہت ہی موونگ, بہت ہی کہہ لیں کہ متاثر کرنے والی فلم تھی. میں نے بھی یہ فلم دیکھی اور ہولوکاسٹ سے متعلق بہت سی ڈاکیومنٹریز آتی ہیں, بہت سی فلمیں بھی آتی ہیں, بعض کلاسکس بھی ہیں, جیسے شنڈلرز لسٹ ایک بہت بڑی کلاسک فلم ہے, اسٹیون اسپیلبرگ کی فلم تھی. اور ایک بات ہے کہ ان فلموں اور ڈاکیومنٹریز کے ذریعے بار بار ہمیں یہ یاد دہانی کرنے کا ایک موقع دیا جاتا ہے کہ انسانیت کے ساتھ ایک دفعہ جو کیا گیا وہ دوبارہ نہ ہو. لیکن مجھے لگتا ہے کہ انفارچونیٹلی جب ہم دنیا کے حالات دیکھتے ہیں تو لگتا یہ ہے کہ ہم ہسٹری کو یاد نہیں رکھتے اور ہسٹری, تاریخ بار بار اپنے آپ کو ریپیٹ کرتی ہے. بالکل, اور یہ اس چیز کی بھی یاد دہانی ہے کہ جو فلمیں اور کہانیاں جو کہ اسکرین پر پیش کی جاتی ہیں وہ ہماری زندگی اور ہماری تاریخ سے حصہ ہیں, اور وہ ہمیں بار بار ہمیں ہماری تاریخ یاد دلاتی رہتی ہیں تاکہ ہم اس سے سیکھتے رہیں اور آگے چل کر اپنی زندگیوں کو امپروو کرتے رہیں. اور ہمارا جو سیگمنٹ ہے انٹرٹینمنٹ, اس میں ہم آپ کے لیے ہالی ووڈ سے مزید فلمیں اور ہالی ووڈ میں کیا ہو رہا ہے وہ سب کچھ آپ کے لیے لے کر آتے رہیں گے. تو لیکن جہاں پہ ہم ریپ کریں گے آج کا شو, یہ تھا ویو 360. ہمیں آپ کی فیڈ بیک کا انتظار رہے گا. اس کے لیے آئیے hamaरे فیس بک پیج پر facebook.com/VOA Urdu. کل اسی جگہ اسی وقت آپ سے پھر ملیں گے. Have a nice evening.